अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by SS Films मोतिहारी। म्यूजिक बाय जब से ले लंदू गवना करा के आज ले न दे लो एगो कुछ ले आके अरे सुना ना के जब से ले लंदू गवना करा के आज ले न दे लो एगो कुछ ले आके पेन्हे के मन बाटे यही से बोली शिवा दह बलम एगो दिलवाला चोली तू किन दह ये राजा एगो दिलवाला चोली शिवा दह ये पियौ एगो दिलवाला चोली शिवा दह बलम एगो दिलवाला चोली सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो दिलवाला चोली किन दह ये राजा एगो दिलवाला चोली बरकी दिया दिन से लई हन कह के आइल बार बंगलोर से कमा के बरकी दिया दिन से लई हन कह के आइल बार बंगलोर से कमा के देखी के हंसता में पूरा गाँव टोली तो किन दो ये राजा एगो दिलवाला चोली शिवा दो बलमुआ एगो दिलवाला चोली तू किन दो ये राजा एगो दिलवाला चोली किन दो ये राजा एगो दिलवाला चोली विकेश भोजपुरिया पहिले की किनेला तो बोरे तोहरा खिस हो कैसन बार मरद संदीप परदीप हो पहिले की किनेला तो बोरे तोहरा खिस हो कैसन मरद बार संदीप परदीप हो रतन सौरभेश्वर गौरव से कैसे बोली शिवा दो बलमुआ एगो दिलवाला चोली तू किन दो ये राजा एगो दिलवाला चोली शिवा दो ये पियौ एगो दिलवाला चोली जब से ले ओइलो तू गवना करा के आज ले न दे लो एगो कुछ ले आके पेन्हे के मन बाटे यही से बोली तू किन दो ये राजा एगो दिलवाला चोली तू किन दो बलमुआ एगो दिलवाला चोली शिवा दो ये राजा एगो दिलवाला चोली अरे शिवा दोनों का हो जाए। सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी।